सचे मीर मुरसल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो सिंध सां रिश्तो। सिंध ते बाबुल इस्लाम जो ठप्पो लगाइण वारा शायद इहो नथा ॼाणनि या नथा चाहिनि त ॿिया इहा हक़ीक़त ॼाणनि त हिन ख़िते में इस्लाम जो सोझरो 712 ईस्वीअ में अरबनि जे हिते थियल हमले खां घणो अॻु फहिलिजी चुको हो, जंहिंजे अकीचार दलीलनि मंझां हिकु वाज़िह तारीख़ी दलील भंभोर में वाक़िअ एशिया जी सभ खां पुराणी मस्जिद आहे, जेका अरबनि जे सिंध ते हमले खां घणो अरसो अॻु न रुॻो तामीर थी चुकी हुई, बल्कि उन्हनि जे हिते अची वञण खां पोइ ताईं पिणु वसियल रही। हुज़ूर अकरम हज़रत मोहम्मद मुस्तफ़ा अहमद मुज्तबा सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम जी हयातीअ में सिंध ते राजा ॾाहर जे वालिद चच जो राज हो। पाण सगोरन सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम जे दौर ऐं उन खां अॻु वारनि ज़माननि खां वठी सुहारी सिंध बरगुज़ीदनि ऐं अल्लाह वारनि बंदनि, बुज़ुर्गनि, आलिमनि तोड़े मुबल्लिगनि जो गढ़ रही आहे। रोहिड़ी, सेविस्तान जेको अॼु सेवण शरीफ़ आहे, ऐं ठट्टो वग़ैरह क़दीम ज़माने खां इल्म ऐं अदब, दानिश ऐं इरफ़ान जा महवर ऐं मरकज़ रहंदड़ थाक रहिया। इहा ॻाल्हि मुस्तनिद किताबनि मां साबित आहे त पाण सगोरन सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम पारां इस्लाम जी दावत ॾियण खां पोइ दुनिया जा जेके ख़िता सभ खां अॻु लब्बैक चई इस्लाम जे पैगाम खे क़बूल करण सां गॾोगॾु उन जे फैलाव में साबित क़दम रहिया, उन्हनि में सिंध सर फ़हरिस्त आहे। उन लाइ तारीख़ जे वर्कनि मंझां इहा ॻाल्हि वाज़े तौर ते समझी सघिजे थी त हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम खे सिंध सां ख़ासि रग़बत ऐं मुहबत हुई। इन ॾिस में मुतादिद हदीसूं पिणु रिवायत थियल आहिनि। इस्लाम जी तारीख़ जे मशहूर किताब जमउल जवामे, जेको अल्लामा सयूती रहमतुल्लाह अलैहि जी तसनीफ़ आहे, में बयान थियल आहे त सिंध जी सरज़मीन उहो अज़ीम ख़ितो आहे जंहिं पासे हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम पंहिंजी आंगुर मुबारक सां इशारो करे फरमायो, मूंखे सिंध मां हवा रस्ते हुबकार ईंदे पई महसूस थिए। हिकु ॿी रवायत मुताबिक़ रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम पंहिंजे पारां हिकु ख़त असहाबनि सगोरनि हथारां सिंध वासियुनि ॾांहुं मोकिलियो। असहाबनि जी उहा जमात उन वक़्तु इस्लाम जे पैगाम जी उहा चिठी खणी सिंध में नेरून कोट यानी मौजूदा हैदराबाद पहुती, जंहिं रसूल ख़ुदा सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम जे दावत वारे उन पैगाम ते उतां जे केतिरनि मुक़ामी माण्हुनि इस्लाम क़बूल कयो। 5 मोहतरम असहाबनि जे उन वफ़द मंझां 2 असहाबी पंहिंजे उन सिंध जे सफ़र तां वापसीअ ते पंहिंजनि केतिरनि सिंधी मेज़बाननि खे संदन ख़्वाहिश ते पाण साण वठी वञी मदीने पहुता ऐं मुरसल मदनीअ सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम सां खेनि मिलायो, जिन खेनि पाण सां मुलाक़ात जो शरफ़ बख़्शे सहाबीअ जे रुतबे ते फ़ाइज़ कयो, ऐं सिंध जा उहे मुतादिद अल्लाह जा प्यारा लोक इस्लाम जी दौलत सां सरफराज़ थियण सां गॾोगॾु सहाबीअ जो रुतबो हासिल करण में पिणु कामयाब रहिया। उन्हनि नेरून कोट में ईंदड़ 5 असहाबनि मंझां बाक़ी 3 सहाबी पंहिंजूं बाक़ी हयातियूं सिंध में रही इस्लाम जी तबलीग कंदा रहिया, जिन पंहिंजा आख़िरी पसाह बि हिन ई भूमि ते खयां। हिकु रवायत मूजिबि खेनि नेरून कोट जे किले में ई मिटीअ माउ हवाले कयो वियो। इन करे ई चयो वेंदो आहे त सिंध जी सरज़मीन मंझां नेरून कोट यानी हैदराबाद ऐं उन जी पसगिरदाईअ जा माण्हू सहाबिन सगोरनि जे किरदार ऐं अज़मत खां हिन ख़िते में सभ खां अॻु रूशनास थिया। सिंध जो अज़ीम आलिम ऐं इस्लाम जी तारीख़ जो क़द्र लाइक़ मुहक़िक़ मखदूम मोहम्मद हाशिम ठठवी रहमतुल्लाह अलैह पंहिंजे किताब बयाज़े हाशमी में सिंध जे 2 सहाबिन जो ज़िक्र करे थो। उन खां सवाइ अॼु ताईं शिकारपुर वेझो महबूब ॻोठ में 3 असहाबनि हज़रत उमरो बिन अब्सा रज़ी अल्लाह ताला अन्हु, हज़रत मआज़ बिन जहनी रज़ी अल्लाह ताला अन्हु ऐं हज़रत उमरो बिन अक़्तबा रज़ी अल्लाह ताला अन्हु जा मरक़द वाज़े तौर ते मौजूद आहिनि। न रुॻो एतिरो बल्कि उन ई ॻोठ में उन्हनि 3 असहाबनि सगोरनि जे घरनि जा आसार पिणु मौजूद आहिनि, जेतोणीकि उहे घर
हिन वक़्तु पंहिंजी सालिम हालत में बाक़ी नाहिन रहिया। उहे 3 सहाबी सगुरा 10 सहाबिन जी उन जमात जो हिस्सो हुआ जेका अफ़गानिस्तान रस्ते सिंध में इस्लाम जी तबलीग जे मक़सद सां आई हुई। हज़रत माज़ बिन जहनी रज़ी अल्लाह ताला अन्हु जेके उन्हनि 3 मां हिकु हुआ खां रिवायत कयल हिकु हदीस इस्लाम जी तारीख़ जे मशहूर ज़माना किताब फ़ज़ाइल अमाल जे अहम बाब फ़ज़ाइल क़ुरान में वाज़े तौर ते बयानु थियल आहे, जंहिंमां संदसि अहमियत ऐं पाण करीमन सल्लल्लाहु अलैहि वालैहि वसल्लम सां वेझड़ाईअ जो अंदाज़ो करे सघिजे थो। सिंध जे हिकु ॿिए फ़ाज़िल आलिम अल्लामा ग़ुलाम मुस्तफ़ा क़ासमीअ मौलाना हाजी अहमद मल्लाह पारां कयल क़ुरान शरीफ़ जे मंज़ूम सिंधी तर्जुमे जे मुक़दमे में हज़रत अली करमुल्लाह वजहो खां हिकु हदीस रिवायत कई आहे त मां दरबार रिसालत मुआब सल्लल्लाहु अलैहि वालैहि वसल्लम में मौजूद हुउसि त उते 2 वफ़द आया, हिकु अफ्रीका मां ऐं ॿियो सिंध मां, जिन ॿिन्ही वफ़दनि इस्लाम क़बूल कयो। सिंध जे क़दुर लाइक़ मुहक़िक़ साईं मामूर यूसुफ़ाणीअ पंहिंजे हिकु किताब में ज़िले मीरपुर ख़ास जे तालके जेमसाबाद, जंहिंखे हाणे कोट ग़ुलाम मोहम्मद चयो वञे थो, में हिकु असहाबीअ जी क़ब्र जी मौजूदगीअ जी निशानदही कई आहे, जिते असहाबू नाले हिकु देह पिणु रेवेन्यू रिकॉर्ड में मौजूदु आहे, जेका उन ई असहाबी सगोरे जे नाले जी निस्बत सां ॿुधाई वञे थी। इहा पिणु हिकु मज़बूत रिवायत आहे त उम्मुल मोमिनीन हज़रत आयशा सिद्दीक़ा रज़ी अल्लाह ताला अन्हा जे हिकु ख़ादिमा पिणु सिंधियाणी हुई, जेका पिणु साहबिण जे रुतबे ते फ़ाइज़ आहे। उन खां सवाइ हज़रत अली करमुल्लाह वजहो जी जिंदाण या जिंदान नाले हिकु घरवारी पिणु सिंधियाणी हुई। हज़रत अस्मा बिन्त हज़रत अबू बकर सिद्दीक़ रज़ी अल्लाह ताला अन्हु फरमायो त मूं हज़रत अली करमुल्लाह वजहो जे साहबज़ादे मुहम्मद जी माउ खे ॾिठो, जेका सिंधियाणी हुई। उन खां सवाइ उम्मुल मोमिनीन हज़रत बीबी आयशा सिद्दीक़ा रज़ी अल्लाह ताला अन्हा जे सख़्त बीमार थी वञण ते सिंध जे वेझ खां इलाज कराइण, जंहिंजो ज़िक्र इस्लामी तारीख़ जे मारूफ़ तारीख़दान इमाम मुहम्मद रहमतुल्लाह अलैह जी किताब मूताए मुहम्मद में पिणु आयो आहे, पाण सगोरन सल्लल्लाहु अलैहि वालैहि वसल्लम जे सिंध सां मज़बूत ताल्लुक़ जो दलील आहे। हज़रत अलीउल मुर्तज़ा करमुल्लाह वजहो जो हिकु मुस्तनिद सम्झो वेंदड़ क़ौल आहे त इल्म ऐं इरफ़ान जो सिज सिंध जी सरज़मीन तां उभरे थो। नामियारे मुअर्रिख़ इब्न हबीब पंहिंजे किताब तसनीफ़ुल मुहब्बिर में लिखे थो त पाण सगोरा सल्लल्लाहु अलैहि वालैहि वसल्लम जॾहिं हज़रत बीबी ख़दीजतुल कुबरा रज़ी अल्लाह ताला अन्हा जे वापार सांगे दबा नाले हिकु तिजारती मेले में पहुता त उते पाण सगोरन सल्लल्लाहु अलैहि वालैहि वसल्लम जिन विकिरे लाइ मौजूद सिंधी लिबास खे ख़ासि दिलचस्पीअ सां ॾिठो। इहा ॻाल्हि पिणु हिकु मज़बूत रिवायत जे तौर ते समूरा इल्म वारा ॼाणनि था त पाण सगोरन सल्लल्लाहु अलैहि वालैहि वसल्लम जे दरबार अक़दस में हाज़िर थियण वारनि सिंध मां वेंदड़ कुझु सहाबिन सदन ख़िदमत में अजरक जी सूखड़ी पेश कई हुई, जिन खे पाण सगोरन सल्लल्लाहु अलैहि वालैहि वसल्लम जन पंहिंजनि कुल्हनि मुबारकनि ते रखी ओढ़ण जो शरफ़ पिणु बख़्शियो हो। बल्कि इहा ॻाल्हि पिणु रिवायतुनि में आई आहे त अजरक संदन वणंदड़ चादर रही। उन दौर में यमन ऐं ॿियनि अरब मुल्कनि में सोटरी कपिड़ो तोड़े चादरूं वग़ैरह सिंध मां बरामद थींदियूं हुयूं, छाकाणि त सिंधू दरिया जो वजूद सदियुनि खां आहे ऐं उन रस्ते अॻूणे सिंधी समुंड, जेको हाणे अरबी समुंड सॾिजे थो, रस्ते सिंध खां इराक, विच ओभर यानी मिडल ईस्ट सां यूरोप ताईं ऐं ॿिए पासे ॾूर ओभर यानी फार ईस्ट ताईं वापार जो सिलसिलो लॻभॻि गुज़िरियल 7,000 सालनि खां जारी आहे। हिकु लंगा हज़रत ख़ालिद बिन वलीद रज़ी अल्लाह ताला अन्हु जी सरबराहीअ में बनु हारिस क़बीले जो हिकु वफ़द इस्लाम क़बूल करण लाइ पाण सगोरन सल्लल्लाहु अलैहि वालैहि वसल्लम वटि अचण लॻो त आका सल्लल्लाहु अलैहि वालैहि वसल्लम जन उन्हनि खे ॾिसी फरमायो कान्नहुम रिजालुल हिंद ऊ अल सिंध, जंहिंजो तर्जुमो आहे ही माण्हू ॼण हिंद मां आया हुजनि या वरी सिंध मां। हज़रत मोहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वालैहि वसल्लम ऐं उन्हनि जे अहल बैत जे सिंध सां निस्बत जे अणगणनि हवालनि मंझां हज़रत इमाम हुसैन अलैहिस्सलाम जो इहो हवालो त आलम आश्कार आहे
जंहिंजो ज़िक्र मिस्र मां शाया थियल अहम किताब मुआरिफ इब्ने क़तीबीहम जे सफ़े नंबर 95 ते पिणु थियल आहे त हज़रत इमाम हुसैन अलैहिस्सलाम खे जॾहिं यज़ीद जे लश्कर इराक़ अचण खां झलियो त उन्हनि खे फरमायो इन लस्तुम बरादीन बरूदुल इराक़ फातुरकीनी लअज़हब इलल सिंध, जंहिंजो तर्जुमो आहे तव्हां जेकॾहिं मुंहिंजे इराक़ अचण ते राज़ी न आहियो त पोइ मूंखे छॾियो त मां सिंध हलियो वञा। इनसाइक्लोपीडिया सिंधियाना मूजिब अरबनि सां सिंध जे ब्राह्मण ख़ानदान जा इस्लाम खां अॻु ई बहितर ताल्लुकात हुआ। सिंध जे वापारियुनि जी अचवञ राजा चच जे ज़माने खां ज़मीनी ऐं सामूंडी ॿिन्ही रस्तनि सां क़ाइमु हुई। तारीख़ुनि में अचे थो त राजा चच रसूल पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी ख़िदमत में सूखड़ियूं पाखड़ियूं बि मोकिलियूं हुयूं। करबला वारे वाक़े दौरान हज़रत इमाम हुसैन अलैहिस्सलाम जी सिंध वञण वारी ख़्वाहिश उन जी तजदीद हुई। हिक भेरे मिठे मीर मुरसल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खां साहबिन पुछो त छा तव्हां हज़रत मूसा अलैहिस्सलाम खे ॾिठो आहे? त पाण सगूरन फरमायो हाओ, मूसा अलैहिस्सलाम मुहांडरनि में ईअं आहे जीअं को सिंध देस जो वासी। मशहूर किताब फ़ुक़हाए हिंद जे मुसन्निफ़ दलीलनि सां इहो साबित कयो आहे त पाण सगोरन सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे ज़माने में हिंद ऐं सिंध में मजमूई तौर ते 50 जे लॻभॻि सहाबी सगोरा आया। इहो ई सबबु आहे त अॼु बि सिंध जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि में मुतादिद सहाबिन सगोरनि जूं आख़िरी आरामगाहूं मौजूद आहिनि। हज़रत मखदूम मोहम्मद हाशिम ठठवी रहमतुल्लाह अलैह पंहिंजे किताब क़ुव्वतुल आशिक़ीन जे शुरू में ई सुफ़े नंबर 2 ते लिखे थो, जंहिंजो मफ़हूम आहे त पाण सगोरन सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सिंध सां पंहिंजी रग़बत ऐं मोहब्बत जो इज़हार हिकु मुख़्तसिर सिंधी जुमिलो पंहिंजी मुबारक ज़ुबान सां अदा करे बि कयो। उहो जुमिलो हो अदा ओरे आ। हिन मौज़ूअ बाबति दलीलनि ऐं हवालनि जो हिकु वॾो तादाद आहे। उन ॾिस में पाण सगोरन सल्लल्लाहु अलैहि वसल्लम संदन अहल बैत अथार ऐं असहाबन सगोरन रज़ी अल्लाह ताला अन्हुम जा एतिरा जझा वाक़िया मिसाल ऐं हवाला आहिनि जो हिन सरे हेठि हिकु न बल्कि मुतादिद किताब लिखी ऐं तरतीब ॾेई सघजनि था। बल्कि सिंध जे हवाले सां अहिड़े ज़िक्र खे जेको इस्लाम जी तारीख़ जे मुख़्तलिफ़ मुस्तनिद किताबनि में विखरियल आहे गॾु करे तरतीब ॾियणु पिणु वक़्त जी घुर्ज आहे। सिंध जी सरज़मीन हमेशा खां सच जी तरफ़दार रही आहे। उन करे ई सिंध इंसानियत जे अलमबरदार ऐं आलमी अमन जी हिमायत कंदड़ हादीअ सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी ताईद कंदड़ ख़ितनि में सभ खां अॻरी रही। उन सबब ई सिंध सां संदन सिक जे नाते खे नई नज़रअंदाज करे सघिजे थो ऐं नई शायदि मुकमल गहराईअ सां उन जो इदराक मुमकिन आहे।